आवगे सचिन तम। मन माहिती। हा, आवगे हम तो। चल, आपण ओडी बेसा निवांत। चल। तन आठवच सचिन, आता आपण कतरी भेटे हे मिली छेनी? कुकाय भुलियो भेटेमा, कुकाय भुलियो? खरं 5 वर्षानंतर मन सब हरदा आरो। अब का कोनी हरदा आवतो ना, अब हरदा आयेनी, से हरदा आयतो ना। काई कू यार सचिन तोन, म आब कतरी प्रॉब्लेमेम छू जको कू कू तोन, माहित छ काई? तोन छोडन ताणी मारो घणो वाटो हेगो, माहित छ काई? म ढेर पिसा साम देखन ओ छोराती वाया कर लीधी। ओ टाइमेन म तोन समझन कोनी लीधी रे। पण हाव छोरा अतरा नालायक न अतरा फालतू निकळगो, माहित छ काई? वो मन घणो त्रास दच। वो माती प्रेम करेनी काई नी। वोन फक्त मार शरीरे प्रेम छ। वो मारे मने प्रेम करेनी काई नी। वोन फक्त पिसा कमायेर हाव छ। वोन दी शब्द प्रेमेती सुद्धा बोलता नी, माहित छ काई? आणि वोरो अतरा भलो टास हेन देखन ताई जन जन काई वो मन त्रास दिनो छ। जन जन मन तू हरदा आयेची यार सचिन, खरोज मार घणो चूक हेगी मोठ। अब म वोन छोडन डिगरे छू, अब म खरोज तार सोबत रेरे छू। प्लीज मन माफ कर द आवडी वेळेस। वो टाइम भी हनुच के लागतो तोन म। वो टाइम भी हनुच के लागतो। अतरा तळतळान तोन म बोलतो। मत जो मन छोडन करन के लागतो। वो टाइम अक्षरशः मारी याडी घर दुखणेती पडी ती। छ ध्यानेमा, तोन म कतरा गिड़गिड़ायतो तार कन म। हा रे सचिन। म गरीब छू के लागतो, पण मनेती घणो श्रीमंत छू। घणो सुखेम रकाडी करन के लागतो। हा। सब हारदच प्लीज, मन तार सब माहिती छ, माहित छ काई? म शर्मिंदा छू नी रे वो वाते। काय अब शर्मिंदा हेन काय उपयोग छ? अब शर्मिंदा हेन काय उपयोग? हा? तू भूल जो नी वो सब वाते प्लीज। आपण आचो संसार कर्या। काय काय भूलू म, काय काय भूलू? अब आपण वाया करला नी प्लीज। म तलाक दे देतो प्लीज। अब दाड़ घणे घणे लार चलेगी। अब वाया करेर दाड़ घणे लार चलेगी। मेन वो वेळेस भी तो आपण लढाई हेती नी, जने तो तू मन माफ करच दिनो तो नी। हा? कोनी पण माफ करेर दाड़ चलेगे वो। हा? घणो। म मान्य करू छू की वो वेळेस मन समजेम कोनी आय खरो प्रेम काई रच जको, पण आब तो कळ रो छ नी मना, करन तो मन तार सोबत रहिये छ नी। हा? हा, तार मनेर तयारी छ मार सोबत रहियेर। पण मार मनेर काई? मार मन कतरा दुखी होच, कतरा ठेस पोहोचीच मार मनेन। तो कोनी समजू शके रे मना, खरो सचिन मन। कोनी, म तो तळतळाट कोनी दिनो तोन, म तो हानु भरभराट मने मन केला तारो सुखी संसार हेणो, हानु करून आशीर्वाद दिनो तोन म। पण वो उचेर देवेनच कळो कोनी। हा, बरोबर जेर करणी वोन देना को। हाई सब केन तय मना, मन मारे काई दी चापटे मार द, पण प्लीज सचिन मन हानु, म्हणजे हाई कर मत प्लीज। कोनी, कोनी। तोन मारण मिरण मार काय हक्क तोन मारेरो? तार म्हणजे तू वाया किदी, तार म्हणजे तार जीवनसाथी तू दिटी, मन आधे रस्ता छोड दिनी तू। हो वेळेस मन वाटतो तो की पिसा हाई सारी सुख छ। जिंदगीमा पिसा रे म्हणजे दुनियार हर एक स्त्री सुखी रच। पिसा पिसाच वाटो रे मना। आणि काय? येना कसं प्रेम? तू आबलीच केरो तो ना मना। छोरी हानु मन, माती हानु प्रेम करच, हानु धोकेबाज छेनी, हानु छेनी, छेनी केरो तो ना, तार केरो तो ना तूच मना आबली। हावो बडा। देख हाई जागो उदाहरण छ मारो। ऊच देखे ना, देख। तू केला मन देखे चाल करता। चाल हाव दकार तुम देख। वाह। हानु होच र। प्रेम येना कच। प्रेम आसोई रेनी काई। प्रेम पागल भेजाव लागच। पागल येंदे भेजावत पण आसोई रेनी प्रेम। अब तू अतरा हाई कर मत। अम तार जतरा दुख हेगच काई, तार जिंदगी सारी दुख भर नाकूच। मैं छोड, काई तू मार दुख भरेन चाली। दिटो, तू धासरो तो ना छोरी लार। हा? ओ सेचन रे, ई तोन खूप त्रास दिले करता, तोन आवडा, तोन आवडी बार जाय दे, सोड नी विषय। जाय दे नी, अतरा काई भाव खारो छ, समजन ली मन, प्लीज। अरे करा कोनी समजन लिदो तोन म? करा कोनी लिदो समजन तोन? वो टाइम भी समजन लिदो। जे टाइम तू मन छोडन चलेगी। जिदी तू प्रेम कर री ती कोनी माहित छिन, पिसा देखन तू वो माटीती वाया किदी। वो टाइम समजन लेलदो म। तोन त्रास देवाळे माटी कन रे तू, हाव समजन लेलदो म। करन तू तार कन आईचू नी पस म, वत मन त्रास हेरो तू आचूच करन तू तार कन। बा तू मना, मना अब नको नी। मग बनावा यार चुका, मने मारे वाया मेलो छ, मने एक छोरी छ, मारे चालाचो संसार चाल रो छ। तार हाव संसार छोडू, वो जमीन त्रास दू, कोण वाटप छोड द्यायचं? हा? फिर तू काय छोड द करन ताय? काई केरीची काई तू? तार समजन लियेर वात केरीची? करा कोनी समजन लिदो तोन माझी? जाद नी यार, प्लीज, छोड द नी विषय। अब वो सब वातेम काई अर्थ रेगो छ? म्हणजे तोन हाऊच केरोच, वो अशे वातेम काई अर्थ रेगो छ अब? अब वो वातेम काई अर्थ कोनी रेगो ना, तू मार मालके नाही। वर नाही छु मा, वर नाही छु। तू वसो छे। वसोच छु म, वसोच छु। वसोच छु। वसोच छु म, वसोच छु म। तारो सचिन छी म, ताती प्रेम छेचा तारो, छेचा। प्रेम किती तू ओ टाइम किती, अब प्रेम कोनी रेगो, तारो काई कोनी रेगो। अब तू फक्त तार भावना पोटी आईची, तार गरज भोया पुरती आईची। पण हाव छोड दिनो करा मार कन आईची तू। वो टाइम कोनी ध्यान आतो का तोन म, वो टाइम तार सारू हनुज रोतो म, तार सारू हनुज बिगड़ातो तार सारू म। बस हा खोतरन केस केरोची काई मन मार गरम। प्लीज हानू काईच बोल मत, म तार सारू आईच, वो छोड, म तार सारू आईच, प्लीज। नको, असो घाण हाई नचाच मन। नको, वसो वसो काम करून करावं। जर जतेर वतारा जो ठीक छ। जो तू उरलं तार बॅग। पकड। ऊर नाही, तू बी हा, वसोच, वसोच, म जो, जो उतार रस्ता देख, अन सरळ जो। जो। खोटो आज मार समोर होता फेरच मत। गप रे, गप, गप। हाई प्रेम मन कळतो कोनी करता, तारकन धासन आतो। पण मन यात्री बात कर। तू लबाड का बोलो रे? कोणस बात लबाड बोल दिनो? तू वाया हेगोच मारो, मन छोरी छ। हा? अशी नानूच किंवा मागाचा। जे टाइमेन मारकन काहीच हेतो कोनी, वो टाइमेन वन वाटो की पिसा यारकन बकळच करन मार लार लागिव। जे टाइमेन वन दकागो, मारकन पिसा आदला काई छेनी। किंवा मारकन वन दिये सारखो काही हेतोच कोनी। वो टाइमेन आचो पिसावाळो देखन वाया करन चलेगी। आज वन त्रास दिये लगो, धोको दिये लगो, जना वन मार आठवण आई, जना धासन मारकन आई। हा येर काही गॅरंटी छ सवार आजी मन धोको द कोनी? हा? जिती अशी छोरी होनो ना, हानू जीवन सोबत कोण लागस। ये आपण आधे वाटे छोडच, आपण का छोडू शकनी? पण आपणे लोई म गद्दारी छेचा, आपण गद्दारी आंगेन किदेच कोनी। देखो भ्याव, हानू तमार सोबत भी होऊ शकच। तमी बी एकान बाई बापडी छोरी हेन, तमार सोबत गद्दारी करू शकच, फक्त पिसा सारू। नो टेप खेळ चालरो भ्या, no tape. No tape बापडी चालरी भ्या। सावधान जाओ। विचार करन, सोच समझन, दिमागेम लेन, प्रेम करो, प्रेम करो मत करन कोनी केरे आप। प्रेम करो, पण जरा विचार करन करो। हा, हा, हा। जे छोरी जे प्रेम करच, जे छोरी जे आपणे म्हणजे भावेती प्रेम करच, मने प्रेम करच, परत प्रेम करो। परत प्रेम करो। पिसावाळी प, पिसा देखन प्रेम करेवाळी प प्रेम करे। मार करे, करे, मारकनी बुलोस लाद, मारकन ती वो काय कचनू, हेट लटके वाळो फरस लाद। वो मांगेवाळी सोबत करे, प्रेम करो मत भ्याव। हा, नाही तर असे हानू हाले जावचं। असे हाले जावचं। ऐन टाइम, ओरिजिनल प्रेम करो, सेवा भाया गोरमाटी जाप। चालच, व्हिडिओ कसो वाटतो सांग कमेंट करन नक्कीच कळा। हमारे व्हिडिओ लाईक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब करे भूलो मत। तम हर एक व्हिडिओ देख रहे छो पण सबस्क्राईब कर रहे कोनी, तो प्लीज हमार हात जोडून तमने नम्र विनंती छ, हमार चॅनल सबस्क्राईब करो आणि घंटी दाबेन भूलो मत। जय सेवालाल, जय सेवालाल।